मशहूर भारतीय गायक सोनू निगम ते मुंबई में कंसर्ट दौरान हमलो कयो वियो आहे। भारतीय मीडिया की रिपोर्ट मूजिब सोनू निगम ते मुंबई में कंसर्ट दौरान शिवसेना पार्टी के एमएलए जी पुट ऐं भाइटे हमलो कयो। भारतीय मीडिया मूजिब सियासी पार्टी के एमएलए जे पुट प्रकाश कंसर्ट खां पोइ सोनू निगम सां सेल्फी वठण चाही, पर गुलकार के मुहाफ़िज़न खेस रोकियो, जंहिं तां कावड़ में अची उन्हनि सोनू निगम संदसि भाउ ऐं बॉडीगार्ड्स ते हमलो करे खैन स्टेज तां उछलाए छॾियो। उन दौरान गाइणो ख़ुशकिस्मतीअ सां बची वियो, पर संदसि भाउ ऐं गार्ड सख़्त ज़ख़्मी थी पिया, जंहिं बाद खैन अस्पताल मुंतक़िल कयो वियो, जिते खैन फौरी तिबी इमदाद ॾिनी वई। सोनू निगम भारतीय मीडिया खे ॿुधायो त खेसि धिको ॾिनो वियो, जंहिं सबबि मां ॾाकण तां किरी पियसि। रवानी ख़ान जॾहिं मूंखे बचाइण आयो त खेसि बि पोइते धिके स्टेज तां उछलाए वियो, हू मरी बि सघे पियो। सोनू निगम वधीक चयो त मूं उन्हनि माण्हुनि ख़िलाफ़ शिकायत दाख़िल कराई आहे। माण्हुनि खे सोचणु घुरिजे त हू कंहिंखे सेल्फी वठण ते मजबूर नथा करे सघनि।